स्टूडियो। रिकॉर्डिंग बाय गंगा स्टूडियो पटना। खेला भइल गजब के रात हो रहे चुम्मा से भइल शुरुआत हो। खेला भइल गजब के रात हो रहे चुम्मा से भइल शुरुआत हो। ऊपर झापर भौवे तले जाने गइल सब लोग घरवा के। ऊपर झापर भौवे तले जाने गइल सब लोग घरवा के। का बताई सखी रहनैयरवा के लेके भाग गइल डोरी सालावारवा के। की बताइयो सखी रहनैयरवा के लेके भाग गेलो डोरी सालावारवा के। शहजाद गोपालगंज। शहजाद गोपालगंज। पाँव दबा के गइनी बहरी बाजलो ना छागल। का जाने भौजी के पाता कैसे दो लागल। हाँ पाँव दबा के गइनी बहरी बाजलो ना छागल। का जाने भौजी के पाता कैसे दो लागल। चारू ओरी भइल हाला जाने गइल सभे जबरवा के। चारू ओरी भइल हाला जाने गइल सभे जबरवा के। का बताई सखी रहनैयरवा के लेके भाग गइल डोरी सालावारवा के। की बताइयो सखी रहनैयरवा के लेके भाग गेलो डोरी सालावारवा के। शहजाद गोपालगंज। जान से मार देव सुन रे ओकरा कहत बड़ा का भाई। राजा सुदय संग मिस्टर बलैकी जहिया भेटाई। हाँ जान से मार देव सुन रे ओकरा कहत बड़ा का भाई। डीजे बरजस प्रकाश सहनी जहिया भेटाई। खोर निधिका के दगले बाड़ी माई उतारी कपरवा के। खोर निधिका के दगले बाड़ी माई उतारी कपरवा के। का बताई सखी रहनैयरवा के लेके भाग गइल डोरी सालावारवा के। की बताइयो सखी रहनैयरवा के लेके भाग गेलो डोरी सालावारवा के। अच्छा जाए द रहे द का होई।